आज 17 सितंबर गुजता धरतिया गुजता अंबर आ गइल देखो आज 17 सितंबर गुजता धरतिया गुजता अंबर चारों देखो मचल जयकार हो कार हो कार हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो मिक्स प्रदीप प्रेमी सब कुछ बाटे नहीं के देन हो चलता कार उड़ता प्लेन हो सब कुछ बाटे नहीं के देन हो चलता कार उड़ता प्लेन हो गुजरता आज देखो सारा संसार हो सार हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो म्यूजिक बाय कुंदन राज। तीनों लोकों में बाज रहे डंका रहले बनौले बाबा सोना के जब लंका तीनों लोकों में बाज रहे डंका रहले बनौले बाबा सोना के जब लंका राइटर दीपक अर्जुन महिमा बा महान हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो आ गइल देखो आज 17 सितंबर गुजता धरतिया गुजता अंबर चारों ओरी देखो मचल जयकार हो कार हो कार हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो तो विश्वकर्मा बाबा ओइले होके हाथी पोसा बाहर हो।